दो देराणी जेठाणी हती, देराणी जेठाणी हती, जको जेठाणी तो हती चंट ने देराणी हती भोळी। जको देराणी ने जको कोई शीतला माता रा दिन आया, दिन आया के भाई ठंडो बणावणो, जको विने ठा पड़े कोनी। जको वा जेठाणी ने पूछ्यो के भाभी जी कांई बणाऊं? के कांई कांई बणावे के? तू तो यूं करे नी, बाटा बणा दे, गोळा बाटा, ने दाल रांध दे। जको वा तो कांई कीधो के चूल्हा रे मायने जको बाटा बाहर घाल दिया, ने ऊपर दाल रांध दी। दाल रांधी, हमें विने नैनो छोरो तो देराणी रे, नैनो छोरो तो जको वा तो वा ज्यूं ज्यूं वे बाटा हके, ज्यूं वो तो टाबर गोड़ी मूं नीचे पड़ियो, नीचे पड़तो वियो ने चूल्हा रे आगड़ में पड़गो, आगड़ में पड़ने वो तो टाबर तो बळ ने मरगो, मरगो। हमें अटने तो बाटा हिक गया ने अटने टाबर ही वो मरगो। अबे वा जको देखियो के तो टाबर तो मरियोड़ो पड़ियो, मरियोड़ो पड़ियो तो वा आपणी कांई करे, रोवे ने रीके ने वा तो के टाबर ने भूली रो रीके ने। यूं करतो करतो वा हर बार ठंडो रांधे ने हर बार यूं री वा बाटा बणावे, बाटा बणावे ने दाल बणावे ने विने तो हर बार टाबर वेन पाछो मर जाए। यूं करता करता हात बेटा विना मरगा। मरगा जणे पड़ोसण कियो के भाई थारे कांई दोष है एड़ो के तू कांई करे जको थारे के हात बेटा गया परा हात। जणे कियो भाभी सा के मने तो ठा कोनी ने, मैं तो मारी जेठोणी के ज्यूं करूं। के जण तू, के हमारे तो हफ्ता हाले, तू हफ्ता में कांई बणावे के? के कांई कांई बणाऊं, मैं तो बणाऊं बाटा ने दाल। ए काली के बाटा ने दाल कोई बणावीजता वे के, शीतला माता रे बाटा ने दाल नी बणे बेटा के, कांई तू इतरी कीकर भोळी के? के मने तो ठा पड़े कोनी, मैं तो जेठाणी ने पूछ पूछ ने कीधो के। के थारी जेठाणी मन में तो है कपट, जको वा थने सही बतावे कोनी रस्तो। हमें तू यूं कर बेटा, कोई नी वे तो तू घाट ने थोड़ी बणा दे, ने थोड़ो सो दही जमा दे, ने घाट ऊं ने दही ऊं माताजी ने पूज दे, ने ठंडो पाणी परो चाढ़ दे। जको माताजी थारे माथे प्रसन्न वे जाई, ने ठंडो झोलो दे देई, ने थारी मनसा पूर्ण कर देई। अबे वा तो घाट बणाई है, थोड़ो दही जमायो है, ने जान सुबह वेगी उठी है, जान माताजी ने पूज्या है, ठंडो छोटो दियो, के माताजी तो विन माथे प्रसन्न विया। प्रसन्न विया घरे आई, घाट ने सारो प्रसाद लेन आई ने लाने पहला धणी ने खवायो है, खुद ही खायो है, ने आप माताजी ने हाथ जोड़िया है के वो तो एकदम माताजी हात बेटा पाछा लेने आया है। पहलो बेटो, दूजो, तीजो, चौथो, पांचवो, छठो, हातवो, यूं हात बेटा लेणो लेण ऊभा है। हमें वा तो राजी वेगी के मने तो शीतला माता प्रसन्न हुई। जणे शीतला माता कियो के एकदम प्रकट वेने कियो, ए बाई देख, थारा ही हात बेटा ऊभा है। कांई तू जेठाणी कियो कियो करियो, इतनी भोळी मती रे, दुनिया में भोळो रेवे जणे हेंग ठगे। देख बेटा, तू ठंडो बणायो है, अबे ठंडो बणायो, तू घाट ने छाछ दही चढ़ायो है, थारे हळे आवे तो तू पांच पकवान बणाईजे, नी हळे आवे तो घाट, छाछ, राब, कांई के मीठो प्रसाद और काची कुलर, आठ अटाई, ए वणान मारी पूजा करजे। मैं थारे माथे हमेशा प्रसन्न रेवूं। ने जको भी पूजा करी, विना माथे हमेशा प्रसन्न रेवूं। जो शीतला माता री पूजा करेला, विनी मनसा पूरी करूंला। और जो शीतला माता रा अकता राखेला, विन माथे तो मैं घणी प्रसन्न रेवूंला। जो शीतला माता रा अकता तोड़ेला, विने मैं घर में रुष्ट रेवूंला। हे शीतला माता, सबों री माथे प्रसन्न रहीजो बाबजी, किणूं रुष्ट।